उसको आईपीसी की धारा 304ए और 315 लगा है। दवाई में जहर इसी ने मिलाया था और यही असली खूनी है, यही मर्डरर है, यही खूनी है। बहू आतिस, मैं बइठतेंव सोफा में अउ गजरा लगातेंव खोपा में। हाँ, त पथरा के बहू बनही। तोला के बेर होगे समझात मोला, मोला बिहाव नइ करना हे, मतलब नइ करना हे। अरे, सरकारी नौकरी वाली हरे, पटवर्नीन हे। अबे, तोर भाग ला सहरा बे, अइसने नौकरी वाली डौकी ना तोला दोबारा नइ मिले। कर ले बे, कर ले। पिछले एक हफ्ता ले तोर पीछा करत हंव, फेर एक घांव पलट के नइ देखेस। गोरी सपना हा बस के सिरतोन, कोन दुनिया ले आए। साले चिखला म पहुंच देस। अब कइसे जाबो बे? हमन ला भौजी सिर्फ खोजना हे, ओकर संग मिल के रील थोड़ी बनाना हे मोर भाई। कोन दुनिया ले आए तैं हा कोन, सुध बुध ला भुला जाही रे। लहुट के नजरें मिलाकर चुराती हैं आप हमसे, दूर से ही देखती हैं, क्यों नहीं कहती मोहब्बत है हमसे। कहाँ हे तोर बाहुबली? बाहुबली होतिस ना, तो तुम्हर सबके लाश यहीं पड़े होतिस। बता देबे तोर बाहुबली ला, इंतजार करत हंव। त एक बात कान खोल के सुन लो, या तो ये लड़की ला रखो अपन घर में, अउ मैं जात हंव ये घर ले। वो हा दवाई दुकान के आड़ म नशा के कारोबार करत हे साहब। सबूत नहीं हे त हम भी कुछ नहीं कर सकन, कानून के हाथ भी बंधे हुए। मैं आपके अउ आपके परिवार के गुनाहगार हंव। बचा! कोई बचा! हरियर के मड़वा मा रामे पधारे हो, रामे पधारे। कुछ भी बोल पूजा, प्रेम बहुत अच्छा लड़का हे। फेर वो मोर किस्मत में नहीं हे। ए किस्मत ला मैं बदल के रहूं।